नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे साथियो और डोगरी प्रेमियो। इक सनेहा कार्यक्रम दे विच अज्ज इक बारी परतियै 11वें इस भाग दे विच तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार ऐ। ते सारे डुग्गर प्रेमियें गी अज्ज पता लग्गी चुके दा ऐ कि इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे सारें दे सैह्योग दे कन्नै, तुं'दे सारें दे इक परिश्रम दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बहुत ज्यादा सम्मान जेह्का ऐ, ओह् पा करदा ऐ। क्योंकि मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच साढ़ा एह् कार्य ऐ कि अस डुग्गर प्रदेश दियां ओह् प्रतिभा, जि'नें मां बोली डोगरी दे लेई कुछ अच्छा कार्य कीते दा होऐ, मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच कोई खेतर चुनियै अपना कार्य करा करदे होन, उ'नेंगी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं और उं'दी मेहनत और उं'दा कड़ा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् थुआढ़े समक्ष रक्खने आं। और तुस दिखदे ओ कि उ'नें जेह्ड़ी मंजिल हासिल कीती दी ऐ, ओह्दे पिच्छे उं'दा कितना संघर्ष ऐ, कितनी मेहनत ऐ। ते हर भाग दे बिच अस जेह्ड़ा ऐ, नमां चेहरा लेइयै थुआढ़े समक्ष औन्ने आं। अज्ज जिस शख्सियत गी लेइयै अस थुआढ़े समक्ष आए दे आं, ओह् इक बहुत ही बेहतरीन गायक डुग्गर प्रदेश दे, जि'नें मां बोली डोगरी दे लेई इक बहुत बड्डा कार्य डुग्गर प्रदेश दे बिच कीते दा ऐ। और बड़ियां सारियां इंदियां गाई दियां भेटां जेह्ड़ियां न, ओह् डोगरी दे बिच न। और बहुत सारे गीत जेह्ड़े इ'नें गाए न, ओह् बी डोगरी दे बिच न। और इक बहुत ही सुरीली आवाज दे मालक न। और मैं थुआढ़ा सारें दा तारुफ करवाई ओड़ां इं'दे कन्नै, क्योंकि एह् कुसै तारीफ दे मोहताज निं हैन। इ'नें जो कार्य कीते दा, अज्ज पूरा डुग्गर प्रदेश उसी सुना करदा ऐ और इ'नेंगी दिक्खा करदा ऐ। ते अज्ज थुआढ़े सामनै न साढ़े रवि शर्मा जी। रवि शर्मा जी डुग्गर प्रदेश दे इक बहुत ही अच्छे और सुरीली आवाज दे मालिक, जि'नें भजन गाइयै और इक गायन दा खेतर चुनियै अपना नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे बिच कीता ऐ। ते रवि कुमार जी, तुं'दा बड़ा-बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। संजीव जी, बड़ा-बड़ा शुक्रिया थुआढ़ा कि तुसें मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा चैनल चला दे ओ, ओह्दे बिच असेंगी साद्दा दित्ता ते में थुआढ़ा बहुत-बहुत शुक्रिया अदा करना। रवि कुमार जी, गल्ल एह् ऐ कि साढ़ा ते इक माध्यम ऐ, साढ़ा इक प्रयास ऐ कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुं'दियां जेहियां जेह्ड़ियां शख्सियतां न, तुं'दी जेहियां प्रतिभा न जेह्ड़ियां, जि'नें मां बोली डोगरी दे लेई इक बहुत ज्यादा परिश्रम कीते दा ऐ, बड़ा सारा कार्य कीते दा ऐ, और इक सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें दे बिच जा करदा ऐ कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ा मान सम्मान, साढ़े सिरै दा ताज, साढ़ा स्वाभिमान ऐ। ओह्दे बिच तुं'दा बड़ा-बड़ा योगदान ऐ। ते अज्ज अस बड़ा-बड़ा थुआढ़ा सत्कार करा करने आं अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि तुस साढ़े पेज दे उप्पर आए ओ। ते रवि कुमार जी, साढ़े बड़े सारे दर्शक इसलै साढ़े कन्नै जुड़ना शुरू होई दे न। इसलै जिसलै अस कोई कार्यक्रम शुरू करने आं ते साढ़े दर्शक जेह्ड़े न, साढ़े कार्यक्रम दे कन्नै जुड़ी जंदे न और उसी पूरा कार्यक्रम गी दिखदे न और आई दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ, अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै इक हौसला बधांदे न, उ'नेंगी प्रोत्साहन दिंदे न साढ़े सारे दर्शक। ते मैं सारे दर्शकें गी आखी देगा कि तौले कोला तौले तुस वीडियो दे कन्नै ज्यादा कोला ज्यादा जुड़ी जाओ और कमेंट्स करियै, लाइक करियै और ज्यादा कोला ज्यादा शेयर करियै अज्ज दा सनेहा जेह्ड़ा ऐ, उसी तुसें पूरे डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच पजाना ऐ, ताकि अस सफल होई सकचै अपने प्रयास दे बिच, जेह्ड़ा अस मां बोली डोगरी दे लेई करा करने आं। ते रवि कुमार जी, साढ़ा जेह्ड़ा एह् कार्यक्रम ऐ, एह्दे बिच अस जेह्ड़ी चर्चा करने आं, ओह् सारी दी सारी कोशिश करने आं कि मां बोली डोगरी दे बिच करचै। बिल्कुल जी, बहुत अच्छा ऐ कि तुसें एह् प्रयास बी कीता कि अपनी मां बोली डोगरी गी होर अग्गें बढ़ाया जा। ते एह्दे गल्ला उं'दा बी बहुत बहुत धन्यवाद। ते जेह्ड़े इस मां बोली डोगरी गी अग्गें बढ़ाने बिच साढ़ी मदद करा दे न। बिल्कुल, दिक्खो, गल्ल एह् ऐ कि जिसलै कुसै कार्यक्रम गी कोई प्रोत्साहन मिलदा ऐ ते कार्यक्रम गी करने आह्लें दा हौसला बधी जंदा ऐ। ते में एह् चीज तुसेंगी सनाई देआं कि जितने बी दर्शक इसी कार्यक्रम गी दिखदे न, ओह् इक बहुत ही मजबूत स्तंभ न साढ़े इस पेज दे। उं'दे राहें गै साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, अग्गें पूरे घर घर डुग्गर प्रदेश दे बिच, पूरे देश दे बिच पुजदा ऐ। ते अस कार्यक्रम गी शुरू करचै ते सब तो पैह्ला जेह्ड़ा सवाल साढ़े आई दी शख्सियत दे कन्नै साढ़ा होंदा ऐ कि अस पुच्छने आं कि रवि कुमार जी, तुं'दा जन्म कुत्थै होआ? तुं'दे माता पिता दा केह् नांऽ ऐ? तुं'दी जीवन संगनी, अर्धांगिनी, उं'दा केह् नांऽ ऐ? में सब तो पैह्लें तुसें कार्यक्रम दे बिच इस सवाल दा असें जवाब देना ऐ कि तुं'दा जन्म स्थान, तुं'दे माता पिता दा नांऽ और तुं'दी जीवन संगनी, अर्धांगिनी दा केह् नांऽ ऐ? मेरा जन्म गढ़ी दे कन्नै गै पलतेहाड़ ग्रां, उत्थै होए दा। ते मेरे पिता हुंदा नाम श्री द्वारकानाथ शर्मा, ओह् बी इक प्रसिद्ध गायक रेह्दे हैन अजें बी, ओह् बी गांदे न अजें बी। ते मेरी माता हुंदा नाम श्रीमती चंचला देवी ते मेरी धर्मपत्नी हुंदा नाम श्रीमती निशा देवी। बहुत सुंदर सनेहा। सारे डुग्गर प्रदेश गी पता लगना चाहिदा कि रवि शर्मा हुंदे पिता जी श्री द्वारकानाथ जी इक बहुत बहु प्रसिद्ध कलाकार, गायन दे खेतर दे बिच, जिनें काफी समें थमां दा एह् खेतर चुने दा ऐ और इक मां बोली डोगरी दे लेई बड़ा सारा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् करा करदे न। और उं'दे सपुत्तर जेह्ड़े अज्ज थुआढ़े समक्ष इत्थै बैठे दे न, रवि शर्मा होर, ते उं'दी माता जी दा बी तुसें नांऽ पता लग्गेआ कि उं'दी माता जी दा नांऽ श्रीमती चंचला देवी जी और उं'दी धर्म पत्नी अर्धांगिनी श्रीमती निशा देवी जी। अस सारे दा अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर इं'दे पिता जी गी और इं'दी माता जी गी चरण वंदना आखने आं कि तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। अगर तुस साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे ओ कि तुसें कड़ी मेहनत दे कन्नै, जेह्ड़ी तुसें आपूं मेहनत कीती दी ही, ओह्दे कन्नै गै अपने सपुत्तर गी बी उ'ऐ शिक्षा दित्ती, ओह् बी तुं'दे दस्से दे नक्शे कदम दे उप्पर चलियै अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई इक बड़ा बड्डा कार्य करा करदे न। ते इं'दी धर्म पत्नी श्रीमती निशा देवी जी, अस उं'दा बी बड़ा बड़ा स्वागत सत्कार करने आं अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस पूरा सैह्योग करा करदे ओ अपने पतिदेव दा कि ओह् अपने इस गायन गी ज्यादा कोला ज्यादा गाइयै डुग्गर प्रदेश दे बिच अपना नांऽ कमाई सकन। ते रवि कुमार जी, सब तो पैह्ले अस चाह्न्ने आं कि तुस इस कार्यक्रम दी शुरुआत जेह्ड़ी ऐ कुसै अपने डोगरी गीत दे कन्नै करो, ताकि साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें शुरू होई सकै। ते अस चाह्गे कि तुस साढ़े दर्शकें गी कोई अपनी आवाज दे बिच कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ ओह् सनाओ। जरूर जी। हो साढ़े मने आह्ला रेही गेआ चाऽ, लोको असें तांग सज्जनें दी, लोको असें तांग सज्जनें दी। सांभी सांभी रक्खै कन्नै अक्खियें गी जाली लेआ। सांभी सांभी रक्खेआ कन्नै अक्खियें गी जाली लेआ। हो साढ़ा तेरी जिंदुए गी पां। लोको असें तांग सज्जनें दी, लोको असें तांग सज्जनें दी। बहुत सुंदर। सारे दर्शक सुना करदे न और में सारे दर्शकें गी आखगा कि तुस दिक्खा करदे ओ कि इस गीत दे बिच गै इतनी मिठास ऐ, मां बोली दे बिच इतनी मिठास ऐ कि लोको असें तांग सज्जने दी। एह् बहुत ही बहुत चर्चित और बहुत पुराना गीत, और जिसलै रवि कुमार जी ने गाया, उतनी ही सुरीली आवाज दे बिच पेश कीता ऐ अपना गीत एह्। ते अस रवि कुमार जी कायल ऐं तुंदे इस कला दे कि तुस इतना कार्य जेह्ड़ा ऐ अपने कंठ दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दे लेई करा करदे ओ। ते रवि कुमार जी, चर्चा गी अग्गें बधांदे साढ़ा सवाल जेह्ड़ा थुआढ़े समक्ष आवा करदा ऐ, अस तुसेंगी एह् पुच्छना चाहगे कि रवि कुमार जी, तुंदा जन्म पलतेहाड़ गढ़ी दे बिच होआ। हां जी। ते तुंदी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी कि तुसें पढ़ाई कीती, ओह् शुरुआती थुआढ़ी पढ़ाई कुत्थै होई? मेरी शुरुआती पढ़ाई साढ़े पलतेहाड़ च गै प्राइमरी स्कूल हा, पंजमीं तक। अच्छा। ते उद्धर गै होई मेरी पढ़ाई पंजमीं तक। ओह्दे बाद छेमीं च पार साढ़े मंदर कोल गढ़ी च, गढ़ी च। हां, गढ़ी च अठमीं तक स्कूल ऐ। फिर उत्थै अस गे। फिर ओह्दे बाद गढ़ी हाई सकैंडरी स्कूल, उद्धर गे। उत्थे तक तुसें जेह्ड़ी 12वीं दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, हां जी। ओह् गढ़ी हायर सकैंडरी दे बिच लैती। हां जी। ते सारे दर्शक इस स्नेह गी सांभियै रक्खेओ कि अज्ज अस सोचने आं कि ग्रां दे बिच बच्चा साढ़ा जेह्ड़ा पढ़ग ते उसी कोई किसे किस्म दा आखो कि आधार शिक्षा दा बड्डा नेईं मिलना जां कोई खेतर नेईं मिलना। तुस समझी सकदे ओ कि पलतेहाड़ ग्रां दे बिच इक प्राइमरी स्कूल दे बिच अपनी शिक्षा दी शुरुआत कीती रवि कुमार जी ने। ओह्दे बाद एह् फिर गढ़ी दे बिच इक मिडल स्कूल ऐ, उत्थै जाइयै इ'नें अपनी अठमीं तक दी शिक्षा ग्रहण कीती ते ओह्दे बाद हायर सकैंडरी स्कूल जेह्ड़ा गढ़ी हायर सकैंडरी ऐ, ते ओह्दे बिच जाइयै इ'नें अपनी 12वीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ उसी ग्रहण कीता और अपने खेतर गी पढ़ाई दे कन्नै कन्नै इतना मजबूत करी ओड़ेआ कि अज्ज पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ इ'नेंगी सुना करदा ऐ, इं'दे गीतें गी सुना करदा ऐ। ते अस बहुत ज्यादा तुं'दी इस कार्य दी प्रशंसा करने आं अपने पेज दे माध्यम दे कन्नै कि तुसें कड़ा परिश्रम जेह्ड़ा ऐ इस मुकाम तक पुज्जने गितै कीते दा ऐ। ते रवि कुमार जी, एह् ते होई थुआढ़ी शिक्षा दी गल्ल। शिक्षा दी गल्ल दे कन्नै कन्नै गै तुसें अपना जेह्ड़ा हा एह् गायन दा खेतर बी चुनी लैते दा हा। हां जी। एह् जेह्ड़ा तुसें गायन दा खेतर चुनेआ, एह् थुआढ़े मनै दे बिच सोच कि'यां आई कि में गाना बी ऐ? कोई ऐसा शख्स कि जिसने तुसेंगी प्रोत्साहित कीता होऐ, जिसने तुसेंगी आखेआ होऐ कि थुआढ़ी आवाज बड़ी अच्छी ऐ, तुस बड़ा अच्छा गाई सकदे ओ, कोई ऐसा शख्स जेह्दे कोला प्रभावित होइयै तुसें इस खेतर दे बिच आने दा जेह्ड़ा ऐ ओह् निश्चय कीता? अस चाहगे कि उस शख्सियत दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ तुस साढ़े पेज दे माध्यम दे कन्नै लाओ। दिक्खो जी, पिता होर गांदे गै हे। जी। ते अस सुनदे रौंह्दे हे। जी। कि मनै च एह् होंदा कि अस बी गाचै, जाचै। बिल्कुल। लेकिन ओह् उ'नें आखना कि थुआढ़ा इसलै पढ़ाई दा टाइम ऐ। बिल्कुल, बिल्कुल। जि'यां मां प्यो आखदे बच्चे गी। बिल्कुल। ते अस भी उस साइड गै, पढ़ाई आह्ली साइड गै रेह्। जी। ते ओह्दे बाद आस्ता आस्ता जिसलै थोह्ड़े बड्डे होए, फिर फादर साहब बी रामलीला च रोल करदे हे। अच्छा। ते में बी उत्थै मुड़े, में ते मेरा दोस्त ऐ उत्तम, संजू आखदे। अच्छा। अस दमैं जने बी रामलीला गे उठी। अच्छा। असें बी रोल थ्होए कीते, ते ओह्दे च नारद दा रोल हा। अच्छा। उस बिच गाना हा। अच्छा। कि ओह् गाना हा ते फिर ओह् गाना हा कि कि'यां गां में। फिर साढ़े उद्धर जेह्ड़े उस्ताद हे, श्रीमान फकीर चंद होर, जी। ओह् हारमोनियम प्ले करदे हे उत्थै। अच्छा। ते उ'नें आखेआ, उ'नें ते पता हा कि इं'दे पिता होर बी गांदे। फिर उ'नें डांट डूंट करनी कि तूं बी गा इस चाल्ली, जिस चाल्ली ओह् गांदे। बिल्कुल। असें कोशिश करनी ते थोह्ड़ा थोह्ड़ा चली पे। इक दिन ऐसा आया कि साढ़े बलतेहार दे गै अशोक कुमार शोशा होर, जी। ओह् बी जगराते लाइन च जंदे हे। अच्छा। ओह् बी उ'आं लंघे रामलीला बिच्चें ते चढ़ानी हर सरगांद गी उत्थै बी जगराता होंदा हा। ते में पुच्छेआ, "भाई, तुस कुत्थै जा दे?" आखन लगे, "इत्थै जगराता, तूं चलना?" शौक ते हा। में आखेआ, "हां, जाना।" "अबो, तुगी कोई भजन औंदा?" में आखेआ, "औंदा वा, अद्धा औंदा।" महां, अच्छा। "केह् सुनदे रौंह्दे डैडी हुंदे कशा?" बहुत अच्छा, बहुत अच्छा। अच्छा। ते ओह् आखै, "औंदा, पैह्लें सना मिगी।" ते में ओह् सनाया थोह्ड़ा जेहा उ'नेंगी, ते मिगी लेई गेआ अपने कन्नै। जिसलै उत्थै मंच उप्पर गे अस, जित्थै प्रोग्राम होआ दा, फिर होर थोह्ड़ी भावना जागी कि होर कुछ करना चाहिदा। फिर आस्ता आस्ता डायरी उप्पर लिखना शुरू कीता। ते ओह् भजन जेह्ड़ा, ओह् बी सनांग में तुसेंगी, जेह्ड़ा पैह्ले बारी में, बिल्कुल, बिल्कुल, ऐसा जि'यां बी पुट्ठा सिद्धा गाया हा, जी। लेकिन गाया हा बी उसलै। फिर उत्थूं गै शुरुआत होंदी रेही। ते ओह्दे बाद हारमोनियम साढ़े, मतलब, मेरे फादर साहब दे मित्र गै न, सुरेंद्र होर, उं'दे कश चली गेआ में। हारमोनियम इक पेदा हा कुसै मेरे मित्र कोल गै, ओह् लेइयै चली गे। फिर उ'नें, में आखेआ, "मिगी बी सखाओ।" चली गे ते कोई हफ्ता इक लाया। उ'नें आखेआ, "दिक्खो कि अपना जेह्ड़ा दमाग ऐ, ओह्दे बिच जेह्ड़ा बी तुस शब्द बोलगे, गाना, ट्यून, ओह् थुआढ़े दमाग बिच होग, ते फिर जाइयै तुस ओह् ट्यून कड्ढी सकदे।" जी। इ'यां 2-4 दिन होई गे। जी। उ'नें दस्सेआ सब कुछ कि इ'यां इ'यां करो। ते इक कमरा हा, उस च में बेही जंदा हा। फिर में ओह् सोचदे जाना, सोचदे जाना, मतलब कोई हफ्ते दे अंदर में ओह्, क्या उसी, लौह्का घड़ू दी ट्यून जेह्ड़ी ऐ, ओह् कड्ढी ओह्दे बिच। जी। ते फिर इ'यां मझधार में है नैया, बड़ी दूर किनारे है, एह् ट्यून बी में कड्ढना शुरू होई गेआ। फिर में उ'नें दस्सेआ, हां, इ'यां कड्ढनी। पर इ'यां चलदा रेहा। फिर उस दे बाद जेह्ड़े मेरी एह्दे च गायन शैली बिच, जेह्ड़ा गाने बिच जेह्ड़ा मेन रोल रेहा, ओह् श्री सुरत सिंह संधू हुंदा रेहा कन्नै, कि उ'नें मिगी एह्दा तरीका अग्गें जाने दा दस्सेआ कि एह् चीज कि'यां होंदी ऐ। बहुत, बहुत। फिर उ'नें मिगी जगराते बिच कन्नै कन्नै लेना, सारे फ्ही एह् लेना शुरू होई गे मिगी आस्ता आस्ता। ते पूरी रात कोरस बगैरा करना, लास्ट कोई इक अद्धा भजन बोलने दा मौका थ्होना, ओह् बी पुट्ठा सिद्धा जि'यां बोलेआ, चलेआ। ओह्दे बाद साढ़े जेह्ड़े एह् प्रोफेसर लग्गे दे हे डिग्री कालेज च, श्रीमान यशपाल होर, उं'दे कश मिगी लेता। उ'नें श्रीमान भूषण कौल जी, भूषण लाल कौल जी, जी। जेह्ड़े मलेशिया अवार्ड न वायलन दे, जी। उं'दे कोलों शिक्षा एह् संगीत दी हासल कीती दी ही। अच्छा। फिर में उं'दे कोला सिक्खना शुरू कीता एह् जेह्ड़ी शास्त्री संगीत अपना जेह्ड़ा, एह् सिक्खना शुरू कीता। फिर उं'दे कोल जाना उधमपुर, आना, फिर कौल सर जेह्ड़े न, भूषण लाल कौल होर, उं'दे कन्नै बी मिलने दा मौका थ्होएआ। उसदे बाद साढ़े, मेरे दोस्त गै विनय शर्मा होर, ओह् फाइन आर्ट्स कालेज उद्धर एह्दी म्यूजिक दी गै पढ़ाई करा दे हे, ते साढ़े जे एंड के दी जेह्ड़ी महान हस्ती, जी। श्रीमान सूरज सिंह होर, जी। उ'नेंगी कु'न निं जानदा। ते उं'दे कन्नै गै ओह् रौंह्दे हे उत्थै, जी। इक कमरे कन्नै कन्नै हे। ते मिगी बी ओह् सौभाग्य प्राप्त होएआ कि उं'दे कशा थोह्ड़ा बहुत किश ज्ञान तुसें लेआ। हां, कि ओह् सवेरे जिसलै रियाज करांदे हे, कि'यां करदे। बड़ा अच्छा लग्गा करदा ऐ। ते फिर उं'दे घर बी गे, चलदा रेहा इ'यां, बिच बिच जंदे रेह्। बहुत अच्छा। ते फिर उ'नें बाकी जेह्ड़ी होई, ओह् श्रीमान जेह्ड़े यशपाल होर न, उ'नें गै फिर अग्गें एह् म्यूजिक दी जेह्ड़ी असें डिग्री कीती, जी, जी। एह् उं'दे थ्रू होई। ते रवि कुमार जी, एह् थुआढ़ा जेह्ड़ा पूरा सफर ऐ, अस दिक्खा करने आं कि एह्दे बिच तुसें गी बड़े सारे लोकें सैह्योग कीते दा ऐ, जेह्दे बिच में आखना कि बड़ा सारा सैह्योग असेंगी दिक्खने गी मिलेआ कि श्री सुरती सिंह संधू जी। बिल्कुल जी। और उं'दा जेह्ड़ा मार्गदर्शन तुसें गी मिलेआ, जां तुसें उत्तम हुंदा नांऽ लैता, और उत्तम होर बी इक बड़े गै, में उ'नेंगी बी सुनदा रेहा कि बड़े अच्छे गायक बी हैन। बिल्कुल। और इसलै नापतोल विभाग दे बिच ओह् कार्यरत न। में उ'नेंगी बखूबी जानना ऐ। अगर ओह् साढ़ा वीडियो दिक्खा करदे न ते साढ़ा नमस्कार, जेह्ड़े न, जिंदा बी में नांऽ लै करना ऐ, श्री सुरती सिंह संधू जी, ओह्दे बाद उत्तम जी, ओह्दे बाद केह् आखदे तुसें साढ़े बड्डे भ्राऽ अशोक कुमार शोशा जी दा नांऽ लैता कि उं'दा बी तुसेंगी सैह्योग प्राप्त होएआ। ओह्दे बाद तुसें अपने जेह्ड़े कौल साहब, प्रोफेसर साहब, यशपाल होर। यशपाल कौल साहब, जिंदा तुसेंगी सैह्योग प्राप्त होएआ। ओह्दे बाद आई जाओ तुस कि श्री सूरत सिंह जी, इक बहुत महान हस्ती, जिनेंगी अज्ज पूरा डुग्गर प्रदेश के पूरा देश जेह्ड़ा ऐ, इक बड़ा मान और सम्मान दिंदा ऐ। और उ'नें मां बोली डोगरी गल्ला दा कितना कार्य कीते दा ऐ। अस अपने पेज दे माध्यम दे कन्नै, अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे माध्यम दे कन्नै इ'नें सारे शख्सियतें गी इक नमस्कार दिन्ने आं कि तुं'दा कार्य जेह्ड़ा ऐ अज्ज साकार होई चुके दा ऐ। तुसें जेह्ड़ा सैह्योग कीते दा हा, ओह्दा पूरे दा पूरा श्रेय अज्ज जेह्ड़ा ऐ रवि कुमार जी ने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें तुसें गी दित्ता ऐ। और तुं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ बड़े आदर भाव दे कन्नै पेज दे उप्पर लेइयै एह् सनाया ऐ कि एह् शख्सियतां नहीं होंदियां ते रवि कुमार गायन दे खेतर दे विच कामयाब नहीं होई सकदा। रवि कुमार जी, बहुत अच्छा सनेहा हा एह्। ते हून अगला सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच अस चाहगे, तुसें इक गल्ल सनाई कि रामलीला दे बिच बी तुसें किरदार अदा कीता। हां जी, हां जी। और तुसें आखेआ कि नारद दा किरदार तुसें उत्थै अदा कीता पैह्ला। हां जी। ते ओह्दे बिच कोई गीत हा, क्या उस गीत दियां कोई पंक्तियां थुआढ़े अगर दमाग दे बिच यादगार होन ते अस चाहगे कि, क्योंकि रामलीला जेह्ड़ी ऐ ना, ओह् साढ़ा मकसद ऐ कि मंच जेह्ड़े न नवरात्रें दे बिच जरूर खु'ल्लने चाहिदे। जेह्ड़े मंच बंद होए दे न इसलै रामकला मंच, ओह् सारे खु'ल्लने चाहिदे। ते तुसें अपना रामलीला दा जेह्ड़ा जिक्र कीता ऐ और ओह्दे बिच इक किरदार दा जिक्र कीता ऐ नारद दा, में चाहगा कि ओह् गीत दे अगर दो लाइनां बी तुस सनाओ ते अस बड़े सौभाग्यशाली होगे। बिल्कुल, बिल्कुल जी। ओह् गीत हा कि भज मन नारायण नारायण, भज मन नारायण नारायण, क्या हंसना क्या रोना पगले, होगा वही जो होना। भज मन नारायण नारायण। बहुत सुंदर। और में सारे दर्शकें गी आखगा कि एह् रामलीला मंच ऐ जेह्ड़ा, उस मंच ने बहुत सारे कलाकार जेह्ड़े न, उ'नेंगी त्यार कीते दा ऐ। ओह्दे बिच गायन दा खेतर बी ऐ हा, ओह्दे बिच अपनी कला दा प्रदर्शन कलाकार बड़ी बेहतरीन तरीके दे कन्नै दिंदे हे। इस करियै में सारें गी सनेहा देगा कि इ'नेंगी, कला मंचें गी आने आह्ले नवरात्रें दे बिच जरूर खोलो और अपनी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, उसी एह् दस्सो कि एह् कलाकारी करियै अज्ज ऐसे लोक जेह्ड़े न, रवि कुमार जी और बहुत सारे कलाकार जेह्ड़े न, ओह् त्यार होए दे न। ते रवि कुमार जी, बहुत मजा आवा करदा तुं'दे कन्नै चर्चा करने दा। ते हून जेह्ड़ा सब तो पैह्ले अस चाहगे कि तुस अपना कोई भजन जां कोई गीत जेह्का ऐ डोगरी, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि बिच-बिच जेह्ड़ा मनोरंजन बी चर्चा दे कन्नै चलना चाहिदा। कोई गीत जां कोई भजन। बिल्कुल जी, में अपनी एल्बम दा तुसेंगी भजन सनांग। बिल्कुल, बिल्कुल। जेह्ड़ी पैह्ली कड्ढी ही, ओह्दे च इक भजन हा मां चंडी दा। कुड्ड लग्गेआ विच मचेला, नचदा सारा पाडर मचेला। कुड्ड लग्गेआ विच मचेला, नचदा सारा पाडर मचेला। पुछदे सारे भगत मेरी मां, पुछदे सारे भगत मेरी मां, की निं आया कुलवीर चेला। कुड्ड लग्गेआ विच मचेला, नचदा सारा पाडर मचेला। बहुत सुंदर। एह् जेह्ड़ा में तुसेंगी पुच्छना चाहगा कि तुं'दी अपनी एल्बम दा भजन तुसें गाया। हां जी। एह्दे लिरिक्स जेह्ड़े हे, एह् कोह्दे लिरिक्स हे? जेह्ड़े एह् पूरे भजन लिखे दा ऐ, एह् कोह्दे लिखे दा भजन ऐ? एह् जेह्ड़े भजन में लिखे हे, एह् सब में आपे गै लिखे दे। बहुत अच्छा। होर जे इस एल्बम दे जिन्ने भजन हे, ते ओह् सारे में आपे गै लिखे दे। होर बी बहुत सारे लिखे दे न। अच्छा, इस एल्बम दा नांऽ केह् हा? जय जय चंडी मां। बहुत अच्छा। में सारे दर्शकें गी आखगा कि जय जय चंडी मां नांऽ दी एल्बम जेह्ड़ी ऐ, ओह् तुस यूट्यूब चैनल दे उप्पर जेह्ड़ी ऐ सर्च करी सकदे ओ, और उत्थै बेहतरीन आवाज जेह्ड़ी ऐ, बड़ियां सारियां ओह्दे बिच इंदियां भेटां न मां चंडी दियां, तुस सुनी सकदे ओ और आवाज दा आनंद लेई सकदे ओ रवि कुमार जी दी। ते रवि कुमार जी, हून अग्गें चर्चा गी बधांदे होई अस चाहगे कि इक थुआढ़ा खेतर होर बी असें जेह्ड़ा ऐ बड़ा मशहूर खेतर थुआढ़ा सुने दा ऐ। तुस इक अध्यापक बी ओ, हां जी। जेह्दे बिच तुं'दा खेतर ऐ योग शिक्षक दा। तुस योग अध्यापक दा इक किरदार बड़े अच्छे तरीके कन्नै करा करदे ओ इक विद्यालय दे बिच, इक स्कूल दे बिच, और बहुत बड्डा विद्यालय ऐ उधमपुर दे बिच, जित्थै तुस इसलै ओह् कार्य योग शिक्षक दा करा करदे ओ। ते में तुसेंगी एह् पुच्छना चाहगा कि एह् योग शिक्षक दा कार्य करदे होई तुसेंगी कितनी देर होई? संदीप जी, योग शिक्षक बी ऐं उत्थै, ते मेन जेह्ड़ा में म्यूजिक टीचर आं उद्धर। जी। ते योग करदे बी, एह् बी जेह्ड़ी गल्ल पैह्लें में कीती, एह् योग च बी लेने आह्ले मिगी श्रीमान सुरत सिंह होर गै न, जि'नें सवेरे 4 बजे ठुआलियै, कैंप लगदे हे ना, उं'दे बिच उ'नें गै लेना। फिर हरिद्वार बी भेजेआ, हरिद्वार बी कैंप लाया, बाबा रामदेव जेह्ड़े जी, जी। पतंजलि दे, जी। उत्थै बी ट्रेनिंग कीती। जी। ते होर बी बहुत सारे कैंप जेह्ड़े होए, ते उं'दे च बी भाग लैता। ते में एह् सारे दर्शकें गी सनाना चाह्न्नां ऐ कि ओह् पता लग्गना चाहिदा सारे दर्शकें गी, तुस इसलै केह्ड़े विद्यालय दे बिच कार्यरत ओ? जी, ब्रह्म ऋषि बावरा शांति विद्यापीठ उधमपुर। ते तुस नांऽ सुनी लेआ तुसें, ओह् विद्यालय ऐ इसलै उधमपुर दा, में आखगा कि बहुत ही बड्डा विद्यालय, और जित्थै कि इक शिक्षा दा खेतर जेह्ड़ा ऐ बड़ा उच्चे तरीके दे कन्नै शिक्षा गी लैता जंदा ऐ। ओह्दे बिच योगा जेह्ड़ा ऐ उसी बी बच्चें दे बिच बड़े तरीके दे कन्नै साढ़े रवि शर्मा जी जेह्ड़ा बच्चें गी योगा सखांदे न, योगा दी क्लास लैंदे न। ओह्दे बाद एह् म्यूजिक दा बी उत्थै इक सब्जैक्ट ऐ, म्यूजिक दा बी इक इं'दा उत्थै बहुत बड्डा रोल ऐ, जेह्ड़ा बच्चें गी एह् म्यूजिक सखांदे न। ते में चाहगा कि सारे जेह्ड़े दर्शक और जेह्ड़े साढ़े मैंबर कोई म्यूजिक दी शिक्षा अपने बच्चें गी देना चांह्दे होन, ओह् रवि कुमार हुंदे कन्नै संपर्क करी सकदे न। और अस चाहगे रवि कुमार जी कि जेह्ड़े दर्शक कोई अपने बच्चें गी सखाना चांह्दे होन ते तुस उं'दा सैह्योग जरूर करगे। बिल्कुल जी। ते रवि कुमार जी, बड़े सारे दर्शक जेह्ड़े न इसलै कमेंट्स दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया। जेह्ड़े बी दर्शक एह् मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दिक्खा करदे न, उं'दा मता मता स्वागत ऐ इस चैनल च, ते बहुत बहुत शुक्रिया उं'दा। ते असें इं'दा स्वागत, इं'दे कमेंट्स पढ़ने न और इं'दा स्वागत सत्कार करना ऐ, क्योंकि इ'नें दर्शकें दे माध्यम दे कन्नै गै अस घर घर अपना सनेहा पजाने च कामयाब होने आं, क्योंकि साढ़े इस कार्यक्रम दा नांऽ गै इक सनेहा ऐ। ते उस स्वागत गी करचै, ओह्दे कोला पैह्ले अस चर्चा गी अग्गें बधाने आं। चर्चा दे बिच रवि कुमार जी, अस चाहगे कि तुस एह् सनाओ कि तुं'दी गायन दी शुरुआत कदूं कोला होई? क्या रवि कुमार होरें गी बचपन कोला गै, जिसलै तुस घरै दे बिच हे, बचपन कोला गै अपने पिता जी गी दिक्खियै एह् शुरुआत थुआढ़ी होई, जां तुस जिसलै उस जागरण दे बिच गे, जिसलै अशोक कुमार होर छोशा जी थुआढ़े कन्नै मिले, अदूं थुआढ़ी शुरुआत होई? में एह् इक सवाल जेह्ड़ा ऐ, ओह् दर्शकें तक जरूर पजाना चाह्न्नां कि क्या बचपन दे बिच गै रवि कुमार गी इक शौक बनी गेआ? शौक बचपन दा हा, लेकिन ओह् अग्गें जेह्ड़ा में बधेआ, जदूं रामलीला गेआ, ओह्दे बाद तुसें गल्ल बात सनाई कि चढ़ानी जगराता होंदा हा, उद्धर गेआ। जी। उसदे बाद फिर डायरी, भजन लिखना शुरू करी ओड़े डायरी उप्पर, फिर डायरी बनी, फिर अग्गें शौक बधदा गेआ, होर अग्गें अग्गें हर साल, हर बारी, हर म्हीने जंदे रेह् उद्धर। बहुत अच्छा। अच्छा, रवि कुमार जी, अस चाहगे कि तुस असेंगी एह् सवाल दा जवाब देओ कि तुसें बड़े सारे ऐसी शख्सियतें दे नांऽ लैते कि जिंदे कोला तुस प्रभावित ओ, जिनें तुसेंगी सैह्योग कीता इस गायन दे खेतर दे बिच, लेकिन उंदे बिच्चा इक मेन, इक मुक्ख कोई ऐसा कि जिन्नै थुआड़ी इक गुरु दी पदवी जेह्ड़ी ऐ ओह् लैती दी होऐ, जिंदे कोला तुसें एह् खास शिक्षा ग्रहण कीती दी होऐ गायन दे खेतर दी, उस गुरु दा, क्योंकि गुरु दे बगैर कोई बी जेह्ड़ा ऐ इक विद्यार्थी ओह् कामयाब निं होई सकदा, उसी गुरु दी जरूर जरूरत पौंदी ऐ। ते इस गायन दे खेतर दे बिच ते खास जरूरत ऐ गुरु दी, जेह्ड़ा कि सुरें दा इक ज्ञान जेह्ड़ा ऐ विद्यार्थी गी दिंदा ऐ। ते ऐसे गुरु दा नांऽ जेह्ड़ा ऐ तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। ओह् गुरु न, में पैह्लें बी तुसें सनाया कि श्रीमान यशपाल होर जेह्ड़े इस time degree college, women college Udhampur च प्रोफेसर। यशपाल कौल जी? नेईं, नेईं, यशपाल होर। यशपाल जी। हां जी। ते यशपाल जी गी अगर ओह् साढ़ा वीडियो दिक्खा करदे न ते नमस्कार ऐ और स्वागत ऐ यशपाल जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, क्योंकि रवि कुमार जी ने यशपाल जी कोला दा ओह् सुरें दा ज्ञान हासल कीते दा ऐ, जेह्दी बदौलत अज्ज ओह् मां बोली डोगरी दे लेई इक बहुत बड्डा कार्य डुग्गर प्रदेश दे विच करा करदे न अपनी आवाज दी राहें। ते अस यशपाल सर दा बड़ा बड़ा स्वागत पेज दे उप्पर करने आं। ते रवि कुमार जी, इसलै मन जेह्ड़ा ऐ तुं'दी आवाज गी सुनने दा करा करदा ऐ। अस चाहगे कि तुस अपना कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। जरूर जी। कु'न ऐ तूं गबरू बांका शैलड़ा, ओ सपाइया देसे देआ, ओ कुत्थै न तेरे घर बार ओ। चंबे दिया तारां मेरे मापड़े ओ, चंबे दिया तारां मेरे मापड़े, उत्थें गै मेरा घर बार ओ। बहुत अच्छा। दिक्खो रवि कुमार जी, जेह्ड़ी तुस एह् अपनी कोई बी गीत गा करदे ओ और इक डोगरी मिठास गी इतनी बेहतर तरीके दे कन्नै गा करदे ओ कि, क्योंकि सब तो बड्डा इक गीत जेह्ड़ा ऐ, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, ते तुं'दी आवाज दे बिच्चा दा इ'नें डोगरी गीतें दे बिच जेह्ड़ी मिठास निकला करदी ऐ ना, ते सारे दर्शक अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न। सब तो पैह्ले अस चाहगे कि अस अपने दर्शकें दा स्वागत करी लैचै और तुं'दा जेह्ड़ा ओह् स्वागत करा करदे न, ओह् बी तुसेंगी सनाई देचै। साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न टीना शर्मा जी। टीना शर्मा जी बी, रवि कुमार जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदियां न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और में तुसेंगी सनाई देआं कि एह् मॉडरेटर न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी, और पेज गी बड़े अच्छे तरीके दे कन्नै चलांदियां न। और घर घर इक सनेहा कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ शेयर करदियां न, शेयर करवांदियां न और लोकें गी प्रोत्साहित करदियां न कि इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करो। प्रिया कोहली जी, प्रिया कोहली जी, एह् जम्मू थमां दा तुं'दा एह् वीडियो दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "जै माता दी रवि कुमार जी।" ते प्रिया कोहली जी, में तुसेंगी सनाई देआं कि साढ़े इस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी इक बड़ियां प्रमुख मैंबर न और साढ़े हर कार्यक्रम गी बड़ा सैह्योग करदियां न और घर घर इक सनेहा जेह्ड़ा पजाने च साढ़ा पूरा सैह्योग करदियां न। प्रिया कोहली जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे बाद सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और इस पूरे कार्यक्रम गी चलाने दे बिच इं'दा बड़ा बड्डा रोल रौंह्दा ऐ, बहुत बड्डा सैह्योग रौंह्दा ऐ। उं'दे माध्यम दे कन्नै गै साढ़ा एह् वीडियो जेह्ड़ा ऐ, एह् सारे डुग्गर प्रदेश दे बिच दिक्खेआ जंदा ऐ। ते सुमित खजूरिया जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक बड़े प्रमुख स्तंभ न। ते लिखा करदे न, "Welcome to Ravi Sharma ji, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जै माता दी, जै डुग्गर, जै भारत।" जै माता दी जी सुमित जी, जै माता दी तुसें गी बी। ओह्दे बाद राकेश प्रधान जी, राकेश प्रधान जी, एह् बी तुं'दे इस वीडियो गी दिक्खा करदे न और में तुसेंगी सनाई देआं कि राकेश प्रधान जी साढ़े ग्रां जिब दे सरपंच न, साढ़े ग्रां जिब दे सरपंच न और साढ़े पेज दे इक प्रमुख स्तंभ, प्रमुख केंद्र न। इस अगर अस पेज गी चला करने आं ते एह्दे पिच्छे इक बहुत बड्डी टीम ऐ जेह्ड़ी कार्य करा करदी ऐ और पूरी तरह दे कन्नै सैह्योग करदी ऐ साढ़े इस वीडियो गी, इस कार्यक्रम इक सनेहा गी घर घर पजाने दे बिच और इस पेज गी चलाने दे बिच। ते ओह्दे बिच गै साढ़े ग्रां जिब दे सरपंच राकेश कुमार जी, ओह् बी इसी कार्यक्रम गी बड़े बेहतर तरीके दे कन्नै अग्गें लोकें दे बिच पजांदे न और लिखा करदे न, "स्वागत ऐ तुं'दा रवि कुमार जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। तुस इतना वधिया कम्म जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दे लेई करा करदे ओ, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ।" ते राकेश प्रधान जी, तुं'दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा स्वागत ऐ। तुस इन्ना सैह्योग करदे ओ पेज गी, और सब तो बड्डा कार्य जेह्ड़ा तुं'दा एह् ऐ कि तुस इस पेज गी चला करदे ओ, घर घर दे बिच पजा करदे ओ, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ। साक्षी देवी, एह् जम्मू थमां दा साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न और बहुत सपोर्ट करदियां न साढ़े इस पेज गी। और आई दी शख्सियत दा बड़ा हौसला बधांदियां न अपनी कमेंट दे माध्यम दे कन्नै। ते लिखा करदियां न, "वाह, अति सुंदर।" लिखा करदियां न, "बहुत सुंदर ऐ।" ते साक्षी देवी जी, अस बी तुं'दा बहुत बहुत स्वागत सत्कार करने आं अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि तुस साढ़े इस वीडियो गी, हर वीडियो गी इतना मान सम्मान बख्शदियां ओ और घर घर पजाने दे बिच साढ़ा सैह्योग करदियां ओ। नरेश शर्मा जी, नरेश शर्मा जी, एह् कटरा वैष्णो देवी थमां दा साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और बहुत बड्डे सैह्योगी न, बहुत बड्डे मैंबर न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, और हर वीडियो गी बहुत ज्यादा सैह्योग दिंदे न घर घर पजाने दे बिच। और लिखा करदे न, "जै माता दी रवि जी।" जै माता दी। ते तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न नरेश शर्मा जी। ते नरेश शर्मा जी, अस आखचै कि सब तो बड्डा कार्य तुस नभा करदे ओ, जेह्ड़ा इस कार्यक्रम गी घर घर पजाइयै साढ़ा इक सनेहा कार्यक्रम करने दा जेह्ड़ा मकसद ऐ, उसी साकार करा करदे ओ। तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बहुत बहुत स्वागत करदा ऐ। राकेश प्रधान जी दोबारा लिखा करदे न, "Welcome to Ravi ji on page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" एह् साढ़े ग्रां दे सरपंच राकेश कुमार जी और साढ़े इस पेज दे बहुत मजबूत मैंबर थुआढ़ा स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया राकेश जी। नरेश शर्मा जी बी लिखा करदे न, "welcome Ravi ji, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" एह् कटरा वैष्णो देवी थमां थुआढ़ा स्वागत करा करदे। सुनील खजूरिया जी, सुनील खजूरिया जी बी साढ़े इस पेज दे बहुत इक मजबूत स्तंभ और हर कार्यक्रम गी इतने बेहतर तरीके दे कन्नै दिखदे न और घर घर जेह्ड़ा ऐ एह् सनेहा पजाने दे बिच साढ़ा पूरा सैह्योग करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुनील खजूरिया जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, जेह्ड़ा तुं'दा अपना पेज ऐ। सुमित दुबे जी, सुमित दुबे जी मेरे मित्र, मेरे भ्राऽ, मेरे सखा, मैं आखी सकना कि मेरे मित्र न, मेरे भ्राऽ न, मेरे सखा न और बहुत ज्यादा सैह्योग पेज गी करदे न और इक बहुत मजबूत मैंबर न साढ़े पेज दे। लिखा करदे न, "जै माता दी रवि जी, welcome in page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" ते सुमित खजूरिया जी बी तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे। और लिखा करदे न, "पुरानी याद ताजा कर दी रवि जी आपने।" बहुत बहुत शुक्रिया जी। ते एह् थुआढ़े कन्नै समझी लैओ कि इं'दा कोई साथ बी ऐ, तुं'दे कन्नै कोई गाढ़ा राबता बी ऐ सुमित दुबे जी दा। और लिखा करदे न कि पुरानी याद जो है उसको आपने ताजा कर दिया है। ते आखा करदे न कि थुआढ़ी ओह् याद अज्ज असेंगी परतियै आवा करदी ऐ जिसलै थुआढ़ी आवाज अस सुना करने आं। टीना शर्मा जी, जै माता दी, जै डुग्गर, जै भारत। सुदेश सुल्तान कम्म कीते दा ऐ, घर घर मां बोली डोगरी बोलने गितै लोकें गी प्रोत्साहित कीते दा ऐ और नैशनल अवार्ड जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल कीते दा ऐ। बिल्कुल जी। इक बहुत बड्डा कद, जिनें अज्ज असेंगी बी इतना सैह्योग जेह्ड़ा ऐ, उं'दा आशीर्वाद साढ़े उप्पर ऐ कि अस एह् कार्यक्रम करने दे बिच साकार होआ करने आं। लिखा करदे न सुदेश सुल्तानपुरी जी साढ़े इस वीडियो गी, और तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे बाद अरुण शोना जी, अरुण शोना जी, मैं सनाई देआं कि इक बहुत बड्डे समाज सेवक और स्टेट समाचार दे इक प्रमुख रिपोर्टर उधमपुर दे बिच, ओह् साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। ते मैं तुसें सनाई देआं कि इक ऐसी शख्सियत न, बहुत ही अच्छे कलाकार, उम्दा कलाकार, मां बोली डोगरी दे लेई इतना कम्म करा करदे न डुग्गर प्रदेश दे बिच। अज्ज सुदेश सुल्तानपुरी जी, मेरे बड्डे भ्राऽ, और अरुण शोना जी, एह् इक क्लब चला करदे न, जेह्दा मैं बी मैंबर आं, पलत्याड़ नेहरू यूथ क्लब, जेह्ड़ा अज्ज पूरे देश दे बिच नांऽ कमाए दा उस क्लब ने, ओह्दा मैं बी मैंबर ऐ। और इं'दे नाटक जेह्ड़े न, डोगरी नाटक बाबा जित्तो जेह्ड़ा ऐ, अज्ज पूरे प्रदेश के, पूरे देश दे बिच बहुचर्चित नाटक ऐ जेह्ड़ा एह् करदे न, और ओह्दे राहें बड़ा सारा इ'नें जेह्ड़ा ऐ प्रोत्साहन जेह्ड़ा ऐ पूरे देश दा लैते दा ऐ। ते अरुण शोना जी लिखा करदे न, "बहुत बढ़िया रवि भाई जी।" ते अरुण शोना जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। शशि सदोत्रा जी। जी। शशि सदोत्रा जी मेरे बड्डे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक कर्मठ कार्यकर्ता, इक मजबूत स्तंभ और सरपंच न एह् कांबलडंगा पंचायत दे। बिल्कुल जी। जेह्ड़ी कांबलडंगा पंचायत ऐ, ओह्दे सरपंच न ते लिखा करदे न, "शानदार कार्यक्रम।" कि शानदार कार्यक्रम ऐ साढ़े इलाके दे बिच होआ करदा ऐ और इतना बेहतरीन सनेहा ऐ कि मजा आवा करदा इसी कार्यक्रम गी दिक्खने दा। ते शशि भैया जी, तुं'दा बी बहुत बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इतना सपोर्ट करदे ओ साढ़े इस कार्यक्रम गी। ओह्दे बाद आई गेआ देवलेज खजूरिया, लिखा करदे न, "welcome Ravi Kumar ji, जय माता दी संदीप जी।" ते अस खजूरिया साहब दा बड़ा बड़ा स्वागत करने आं कि तुस इतना प्यार जेह्ड़ा ऐ साढ़े इसी कार्यक्रम गी देआ करदे ओ, साढ़े वीडियो गी देआ करदे ओ, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करने आं खजूरिया साहब अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुदेश सुल्तानपुरी जी, बहुत बड्डा इं'दा कमेंट आया ऐ रवि कुमार जी तुं'दे लेई, लिखा करदे न, "We proud of Ravi Kumar, he is a great personality of our group and he has also best music award winner in the play Baba Jitto." क्या बात है, क्या बात है। अस सारे दर्शकें गी सनाई देचै कि पलत्याड़ नेहरू यूथ क्लब दे एह् बी साढ़े रवि शर्मा जी बी मैंबर न। तुसें दिक्खी लैता सुदेश सुल्तानपुरी सर दा कितना बड्डा इक कमेंट आया। मैं चांह्दा हा कि कमेंट दे माध्यम दे कन्नै लोकें गी पता लग्गै, दर्शकें गी पता लग्गै कि रवि कुमार जी इक अवार्ड लैते दा इ'नें बाबा जित्तो नाटक दे बिच जेह्ड़ा म्यूजिक देइयै। और बाबा जित्तो नाटक जेह्ड़ा ऐ, तुस यूट्यूब दे उप्पर अगर खोलियै यूट्यूब गी दिखदे ओ, सिर्फ बाबा जित्तो लिखना तुसें, ते ओह्दे बिच तुसें बाबा जित्तो नाटक जेह्ड़ा ऐ, पूरा एपिसोड लब्भी सकदा। कितना बेहतरीन डायरेक्टर साढ़े न सुदेश सुल्तानपुरी जी, जिनें डायरेक्ट कीते दा ऐ। ओह्दे बाद स्वागत करने आं अस सुदेश सुल्तानपुरी बड्डे भैया जी दा कि तुस इतना मान, इतना प्यार, इतना आशीर्वाद असेंगी बख्शदे ओ। सुमिंदर शर्मा जी, सुमिंदर शर्मा जी भी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। बहुत ही मजबूत स्तंभ, बहुत ही मजबूत केंद्र न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, और लिखा करदे न, "जय माता दी रवि कुमार जी।" जय माता दी सुरेंद्र जी। जय माता दी सुमिंदर जी, तुंदा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। मोहित वशिष्ठ जी लिखा करदे न, "नमस्ते संदीप भाई जी।" ते नमस्ते मोहित जी, तुस इतना प्यार, इतना मान बख्शदे ओ साढ़े इस कार्यक्रम गी, तुंदा बहुत बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और बी बड़े सारे हाले कमेंट्स जेह्ड़े न आवा करदे न, लेकिन अगर अस कमेंट्स पढ़दे रौह्गे ते साढ़ी चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् अधूरी रेही जानी। मैं सारे दर्शकें गी आखगा कि इसी वीडियो गी कन्नै कन्नै ज्यादा कोला ज्यादा शेयर जरूर करदे जाएओ, ताकि साढ़ा इक सनेहा कार्यक्रम करने दा जेह्ड़ा मकसद ऐ ओह् साकार होई सकै। ते रवि कुमार जी, अग्गें सब तो पैह्ले अस चाहगे कि कुसै गीत दे कन्नै जां कुसै भजन दे कन्नै तुस साढ़े दर्शकें दा परतियै जेह्ड़ा ऐ मनोरंजन करो, ताकि कमेंट्स जेह्ड़े न ओह् अस परतियै पढ़गे, उं'दा स्वागत करगे। ते ओह्दे कोला पैह्ले तुस जेह्ड़ा ऐ अपना भजन जां कोई गीत सनाइयै साढ़े दर्शकें दा मनोरंजन करो। में अपना गै भजन सनांग, अपने एल्बम दा। जी। हो मेला लग्गेआ मचेल ग्रां ते औंदे सौन महीने सारे। मेला लग्गेआ मचेल ग्रां ते औंदे सौन महीने सारे। चढ़ ढक्कियां औंदे ने चंडी मां दी अक्खियां दे तारे। मेला लग्गेआ मचेल ग्रां ते औंदे सौन महीने सारे। तुस दिक्खो, एह् सारे भजन जेह्ड़े न, तुसें गी इं'दी एल्बम दे बिच, जै जै चंडी मां जेह्ड़ी एल्बम ऐ इं'दी, ओह्दे बिच तुसें गी लब्भी जाने न। कितनी बेहतरीन आवाज दे मालिक न, कितनी बेहतरीन शैली ऐ इं'दी भजन गाने दी। एह् में आखगा कि एह् सनेहा जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच जाना चाहिदा। ते रवि कुमार जी, अस चाहगे कि तुसें इस सवाल दा जवाब जेह्का ऐ तुसें असेंगी देना ऐ कि रवि कुमार जेह्ड़ा ऐ अज्ज इक मुकाम, इक मंजिल हासिल करी चुके दा ऐ। रवि कुमार ने ओह् मंजिल हासिल कीती दी ऐ कि पूरा डुग्गर प्रदेश इं'दे भजन सुनदा ऐ। तुं'दे बड़े सारे जगराते जेह्ड़े न ओह् होंदे न, खासकर इसलै नवरात्रें दा जेह्ड़ा ऐ समां चला करदा ऐ। सारे दर्शकें गी नवरात्रें दे बहुत बहुत मुबारखां न, बधाइयां न, जै माता दी सारें गी। ते रवि कुमार जी, अस एह् पुच्छना चाहगे कि रवि कुमार क्या बचपन कोला दा किस सुभाऽ दे रवि कुमार जी रेह् न? क्या रवि कुमार जी शरारती हे जां जो अज्ज रवि कुमार साढ़े समक्ष बैठे दे न, साढ़े कन्नै बैठे दे न, इस्सै तरीके दे शांत सुभाऽ दे हे? एह् तुसें असेंगी जवाब देना। जी, बचपन बहुत शरारतें च गुजरे दा। अच्छा। में ते उत्तम होर किट्ठे बचपन कोला रेह् ते बहुत, मतलब, मजेदार रेहा कि शरारतां बी हियां, प्यार बी हा, सब कुछ हा। अस चाहगे कि कोई ऐसा कोई शरारती किस्सा रवि कुमार दा। इसलै अस जेह्ड़ा रवि कुमार जी गी दिक्खा करने आं, रवि कुमार जी साढ़े कन्नै बड़े शांत तरीके दे बैठे दे न। और रवि कुमार जी दा जिसलै अस कोई जगराता सुनने आं और इतना शांत सुभाऽ ऐ थुआढ़ा, लेकिन तुस आखदे ओ कि बचपन दे बिच रवि कुमार जी शरारती हे और उत्तम जी बी शरारती हे। अज्ज ओह् ऐसे विभाग दे बिच कार्यरत न, इक उच्च पद दे उप्पर नाप तोल विभाग दे बिच ओह् कार्यरत न। ते मिगी एह् चीज सनाओ तुस कि कोई बचपन दा ऐसा किस्सा कि जित्थै पिता जी कोला जां माता जी कोला कोई डांट पेई होवै, कोई याद होवै अगर तुसेंगी कोई किस्सा, ते तुस सनाने दा प्रयत्न करो। माता पिता हुंदे कशा निं पेई, जी। लेकिन दादा हुंदे कशा जरूर होआ। हां जी। कि केह् होआ कि पत्थर मारेआ उप्परै गी। अच्छा। अम्ब दा बूह्टा हा साढ़ा, चार कट्ठे अम्ब दे बूह्टे लग्गे दे। अच्छा। ते ऐसी ऐसी टाह्लियां जित्थै कोई निं चढ़दा हा ते मिगी चढ़दा हा। अच्छा। इक गोला अम्ब होंदा हा साढ़ा, ओह् सिद्धा होंदा बिल्कुल। अच्छा। अच्छा, ओह् तो अग्गें पिच्छें कुतै पत्थर मारेआ, ओह् पत्थर आइयै मेरे सिरै गी बज्जी, सिर फटी गेआ। अच्छा। घर आइयै में ते उत्तम होर, जी। दादू होरें आखेआ, में पत्थर उत्तम होरें, संजू ने मारेआ मेरे सिरै गी। अच्छा, अच्छा। ते उ'नेंगी डांट डूंट पेई। अच्छा। एह् नेहियां गल्लां बड़ियां। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि कितना चतुर और कितना चलाकी भरा बचपन जेह्ड़ा ऐ कि पत्थर आपे मारेआ अम्ब दे बूह्टे दे उप्पर और अपने गै सिरै गी बज्जेआ ते नांऽ जेह्ड़ा ऐ उत्तम हुंदा लाई ओड़ेआ। ते उत्तम जी, अगर तुस साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे ओ ते अज्ज असें चलाकी जेह्ड़ी ऐ ओह् रवि शर्मा हुंदी पकड़ी लैती ऐ कि पत्थर इ'नें आपे मारेआ हा। हां। ते दादा जी गी इ'नें थुआढ़ा नांऽ जेह्ड़ा लेइयै ते उस शरारत दे बिच सारी दी सारी डांट जेह्ड़ी तुसें गी दवाई। ते अज्ज असें रवि कुमार जी गी पकड़ी लेआ ऐ। ते रवि कुमार जी, बहुत मजा आवा करदा इस चर्चा गी करने दा। ते हून अस चाहगे कि रवि कुमार जी ने इक जिक्र कीता हा कि मिगी ओह् पैह्ला भजन बी याद ऐ। क्योंकि जिस भजन दे माध्यम दे कन्नै रवि कुमार जी ने अपना पथ चुनेआ, अपनी राह चुनी, अपना रस्ता चुनेआ और इक खेतर हासिल करियै इक मंजिल हासिल कीती, ते ओह् पैह्ला भजन जिसी तुसें कुसै जागरण दे बिच पैह्ले बारी गाया हा। तुस आखा दे कि मिगी याद ऐ, अस चाहगे कि सारे दर्शकें गी ओह् भजन तुस जरूर सनाओ। बिल्कुल, बिल्कुल। ओह् भगवान कृष्ण दा भजन हा। जी। कि फादर साहब गांदे हे ना। जी। ते मिगी बी सुनी सुनी चेता होई गेआ हा। जी। अद्धा गै औंदा जदूं में गेआ हा। ओह् हा, तू मुरली मधुर सुना, तू मुरली मधुर सुना, मेरी अखियां तरसे हैं, एक बार तू मोहन आ, तू मुरली मधुर सुना। बहुत सुंदर। एह् रवि जी, तुसें सनाया कि तुंदे पिता जी गांदे हे इस भजन गी। तुंदे पिता जी गांदे और कितने बेहतरीन, उंदा बहुत बड्डा नांऽ ऐ। अज्ज में सारे दर्शकें गी सनाई देआं कि श्री द्वारकानाथ जी, श्री शिवलाल जी, हां जी। और श्री सुरती सिंह संधू जी, एह् ओह्दे बाद तुसें सुरेंद्र सिंह होर। सुरेंद्र सिंह जी, शक्ति सिंह होर। शक्ति सिंह होर, जेह्ड़े मान सिंह होर। मान सिंह जी, एह् इक बहुत ही बड्डा पराना इक ग्रुप हा, इक मंडली ही, जिन्नै डुग्गर प्रदेश दे बिच बड़े थोड़े जे, उसलै कोई माइक दा बड़ा बड्डा साधन नेहा होंदा, बड़े थोड़े जे संसाधनें कन्नै अपनी शैली गी उभारेआ और इक बड़ा बेहतरीन जागरण जेह्ड़ा ऐ, उसी डुग्गर प्रदेश दे बिच कीते दा ऐ। ते में सारें गी अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें दा बहुत बहुत आदर, सम्मान और उंदा स्वागत सत्कार करना। ते रवि कुमार जी, तुसें सनाया कि तुंदे पिता जी गांदे हे। हां जी, हां जी। ते ओह् कोई बड़े पराने पराने भजन जेह्ड़े न, अज्ज असेंगी सुनने गी बड़े घट्ट लभदे न। बहुत घट्ट सुनने गी मिलदे न असेंगी ओह् पराने भजन जेह्ड़े श्री द्वारकानाथ जी और श्री शिवलाल जी, श्री सुरिंदर जी, श्री मान सिंह जी जेह्ड़े भजन गांदे हे। क्या रवि कुमार जी दे बी दमाग दे बिच ओह् भजन हाले तक याद न? बिल्कुल, बिल्कुल जी। अस चाहगे कि तुस इक दो भजन जेह्ड़े न ना, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ। उंदा सारें दा आशीर्वाद गै अज्ज जी इत्थै में बैठे दा जां गा ने जी कि उ'ऐ ग्रुप चला दा ऐ ते अग्गें में बी उसी अग्गें बिल्कुल लेई आना। इक भजन गांदे, बड़ा पराना हा, "हो जेड़े आवन शरदा नाल, ओ दर्शन पा जांदे, मूंह मंगियां मुरादां मां, तेरे दर तो पा जांदे, जेड़े आवन शरदा नाल।" होर कोई भजन ऐसा गै जेह्ड़ा कोई पुराना भजन तुसेंगी याद होऐ? क्योंकि बड़ा मजा आंदा जिसलै ओह् परानियां यादगार जेह्ड़ी कोई ताजा करांदा ना, उ'नें लोकें दा गाए दा जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा भंडार ऐ। अस चाहगे कि कोई होर भजन जरूर सनाओ। शिवलाल अंकल होर गांदे हे भजन। जी। उं'दा गै लिखे दा, फ्ही अग्गें मूल राज होरें गाया। जी। माता देआ सेवका, माता देआ भगता, माता देआ सेवका, माता देआ भगता, पवन मैया दा किन्नी दूर, पवन मैया दा किन्नी दूर, ओ पवन मैया दा किन्नी दूर। बहुत सुंदर, बड़ा गै मजा आवा करदा और इतना शैल तुस गा करदे ओ और सारे दर्शक जेह्ड़े न, एह्दे बाद कुछ बड़े अच्छे अच्छे कमेंट्स जेह्ड़े न, ओह् थुआढ़े खातर संदेश आवा करदे न। अशोक कनोत्रा जी, अशोक कनोत्रा जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक बड़े मजबूत स्तंभ न और बड़ा सैह्योग करदे न पेज गी अग्गें बधाने दे बिच और घर घर सनेहा भेजदे न कि इसी वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करो ताकि एह् मकसद जेह्ड़ा ऐ ओह् साकार होई सकै। मां बोली डोगरी दे लेई अस जेह्ड़ा कार्य करा करने आं। ते अशोक कनोत्रा जी लिखा करदे न, "जय माता दी आप दोनों को।" ते जय माता दी अशोक कनोत्रा जी, तुंदा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अजय शर्मा प्रीत जी, अजय शर्मा प्रीत जी, में आखां कि इक बहुत ही अच्छे और बहुत ही मजे दे कलाकार न और इक समाज सेवक भी हैन। बिल्कुल जी। इक समाज सेवक न और बड़ा ज्यादा कार्य जेह्ड़ा न, एह् बी डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई करा करदे न। और बड़े सारे नाटकें दे बिच, डुग्गर दे नाटकें दे बिच, जेह्दे बिच बाबा जित्तो बी ऐ जां होर बड़े सारे नाटकें दे बिच इ'नें बड़ा बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ, बड़ी शैली इं'दी बहुत अच्छी ऐ। और साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी इतना प्यार दिंदे न। अस इं'दा, अजय शर्मा प्रीत जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत करने आं। लिखा करदे न, "बहुत ही शरारती, बहुत ही चतुर और चंचल थे बचपन में रवि जी।" बिल्कुल, मेरे क्लास फेलो हैं ये। अच्छा, अच्छा। तो हम पलत्याड़ में इकट्ठे ही पढ़े हैं, आगे भी। हां, डोगरी साढ़ा मिशन ऐ ते तुसें किट्ठे पढ़े दे ओ। हां जी, हां जी, बिल्कुल। ते अस चाह्न्ने आं कि साढ़े, में तुसें पैह्लें गै सनाया हा कि ऐसे ऐसे साढ़े जेह्ड़े मैंबर न, उं'दे कमेंट्स जेह्ड़े न, इतने बेहतरीन तरीके दे कन्नै औंदे न, असेंगी जेह्ड़ी शख्सियत ऐ, ओह्दा परिचय करांदे न। ते अजय शर्मा प्रीत होरें सनाया ऐ कि बहुत ही चतुर ते कन्नै चंचल इंसान हे रवि जी। ते कन्नै गै लिखा करदे न, "बहुत ही शरारती अंदाज और बहुत ही नटखट थे बचपन में।" ते आखा करदे न कि बड़े गै शरारती बी ऐ हे और नटखट बी ऐ हे बचपन च। ते मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् इक बहुत ही सुंदर कार्य करा करदी ऐ। लिखा करदे न, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी च रवि शर्मा जी, थुआढ़ा मता मता स्वागत सत्कार ऐ। अशोक कनोत्रा जी लिखा करदे न इक बारी फिर परतियै, "वाह, क्या बात है रवि जी।" सन्नी समोत्रा जी लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय माता दी।" अशोक कनोत्रा जी लिखा करदे न, "Thank you so much।" Rajkumar ji, में तुसें सनाई देआं कि राजकुमार जी मेरे बड्डे भ्राऽ और दिन रात अपने निक्के भ्राऽ गी प्रोत्साहित करदे न, इक मार्गदर्शन दिंदे न कि जो में कार्य करा करना ऐ पेज दे राहें, ते ओह् कार्य बहुत अच्छा ऐ। ते राजकुमार भैया जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ। तुस इतना प्यार, इतना मान अपने निक्के भ्राऽ गी बख्शदे ओ और लिखा करदे न, बहुत ही अच्छा। ते सब तो अच्छा कार्य तुं'दा ऐ कि तुस सारे डुग्गर प्रदेश गी प्रोत्साहित करा करदे ओ कि इस कार्यक्रम गी शेयर जरूर करो, ताकि साढ़ा इक सनेहा कार्यक्रम करने दा जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् साकार होई सकै। ते में तुं'दा, राजकुमार भैया जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करना कि तुस साढ़े पेज दे कन्नै जुड़े दे मैंबर ओ और साढ़े कार्यक्रम गी बहुत ज्यादा सपोर्ट करदे ओ। ते रवि कुमार जी, कुछ दोस्तें दा थुआढ़े दा असेंगी पता लग्गेआ ऐ, जेह्ड़े थुआढ़े दोस्त जि'यां अजय शर्मा प्रीत जी आई गे, ओह्दे बाद उत्तम शर्मा जी दा नांऽ तुसें लेआ, ते अस चाहगे कि कोई ऐसे दोस्त जि'नें तुसेंगी इस गायन दे खेतर दे बिच सैह्योग कीता होऐ, ऐसे मित्र, ऐसे दोस्त जेह्ड़े आपूं बी गांदे होन और तुसेंगी बी सैह्योग करदे होन, कुछ ऐसे मित्रें दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, ताकि साढ़े पेज दे राहें थुआढ़े ओह् सैह्योगी, थुआढ़े ओह् मित्तर जेह्ड़े न, उं'दा बी नांऽ साढ़े दर्शकें गी पता लग्गी सकै। ऐसे कोई मित्तर जेह्ड़े न, ओह् जरूर सनाएओ। जी, में पैह्लें तुसें दस्सेआ कि असें किट्ठे गै गाना शुरू कीता, ते में ते उत्तम होरें, ते उ'नें आखना कि इ'यां करो, इ'यां गाओ, जी। मतलब सपोर्ट करनी। जी। ते होर बी बहुत सारे होए, जि'यां में तुसें दस्सेआ कि सूरत सिंह हुंदा नांऽ लैता, उ'नें बी बहुत आखेआ कि प्रैक्टिस करो, रियाज करो, जी। जेह्ड़ा ओह् दसदे न, ओह्दी प्रैक्टिस करो। ते इ'नें जेह्ड़े बी लभदे गे, अपने दोस्त जेह्ड़े ऐ हे, उ'नें सपोर्ट गै कीती। जी। में, रवि कुमार जी, इक बड़ा बड्डा सवाल जेह्ड़ा थुआढ़े कन्नै बनदा ऐ कि तुस नांऽ लैंदे ओ सुरती सिंह संधू जी दा। हां जी। असें जेह्ड़ा सुरती सिंह संधू जी दे बारे च सुने दा ऐ कि सुरती सिंह संधू जी जेह्ड़े न, इत्थे दे रौह्ने आह्ले नेईं ऐ। उं'दा इक कोई बाह्रले राज्य दे बिच ओह् रौंह्दे हे और इत्थै आनियै ओह् रेह् और इत्थै उ'नें मां बोली डोगरी दे लेई इतना सारा कम्म कीता और अज्ज उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बड़े आदर और मान दे कन्नै लैता जंदा ऐ। में चाहगा कि तुस उं'दा पूरा परिचे जेह्ड़ा साढ़े पेज दे राहें देओ कि सुरती सिंह संधू जी कुद्धर दे रौह्ने आह्ले हे और किस तरीके दे कन्नै ओह् साढ़े इलाके दे बिच आए? दिक्खो जी, जि'यां एह् गल्ल बड़ी जरूरी बी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते में बोले बगैर बी निं रेही सकदा। जी। जि'यां भगवान कृष्ण दे दो मां प्यो हे। जी। मेरा बी इं'दे कन्नै उ'ऐ संबंध ऐ। बहुत प्यार मिलेआ और मिगी अग्गें बढ़ाने च बी इ'नें बहुत कोशश कीती, दोनीं परिवारें। जी। एह् माधोपुर, लखनपुर दे पार इलाका पेआ। जी। उत्थै ग्रां ऐ जैनी। अच्छा। उत्थै दे रौह्ने आह्ले न। ते इ'नें बी काफी 40-42 साल हो गे इत्थै आए दे। अच्छा। ते टैलीफोन डिपार्टमेंट च हे। अच्छा। ते ओह्दे बाद इद्धर गै जगह लेइयै मकान बनाया ते जदूं दे इद्धर गै न। बहुत सुंदर सनेहा ऐ कि में दर्शकें गी एह् चीज सनाना चाहगा कि सुरती सिंह संधू जी दा नांऽ बिच आया हा। सुरती सिंह संधू जी पंजाब दे रौह्ने आह्ले न, जेह्ड़े माधोपुर दे कन्नै लगदे ग्रां जैनी दे रौह्ने आह्ले न। उत्थुआं दा अपना इक मैह्कमे दे बिच उ'नेंगी नौकरी ही उं'दी, उस नौकरी गी करने खातर साढ़े इत्थै उधमपुर दे बिच आए। और डुग्गर दी धरती दे कन्नै इतना प्यार उ'नेंगी होई गेआ, इस मिट्टी दे कण कण दे कन्नै इन्ना प्यार होई गेआ कि सुरती सिंह संधू जी जेह्ड़े न, और इस्सै धरती दे बिच आनियै बसी गे। और अज्ज सुरती सिंह संधू जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ, पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बड़े आदर और मान दे कन्नै लैता जंदा ऐ। और जि'यां कि रवि शर्मा जी ने सनाया ऐ कि कृष्ण जी दे दो माता पिता हे, जिंदे बिच इक देवकी ते वसुदेव जी, जिनें जन्म दित्ता, और दूसरे यशोदा और नंद बाबा जी, जिंदा प्यार जेह्ड़ा ऐ, ओह् भी जेह्ड़ा ऐ, कृष्ण भगवान जी ने पाया, और जिंदी ममता दी छां जेह्ड़ी ऐ, उ'नेंगी मिली। ते उस्सै तरीके दे कन्नै श्री द्वारकानाथ जी ते श्रीमती चंचला देवी जी दा जेह्ड़ी ऐ ममता दी, जिन्नै जन्म देइयै रवि कुमार जी गी इस धरती दे उप्पर लेआंदा। ते सुरती सिंह जी, ते अस चाहगे कि उं'दी धर्म पत्नी दा नांऽ बी तुस इत्थै जरूर सनाओ। श्रीमती आशा रानी। हां। उं'दा नांऽ ऐ। सुरती सिंह जी संधू जी ते उं'दी धर्म पत्नी आशा रानी जी दी बी पूरी ममता दी छां जेह्ड़ी ऐ, ओह् रवि कुमार जी गी मिली। और पूरा ज्ञान जेह्ड़ा ऐ, सुरती सिंह जी कोल जेह्ड़ा सुरें दा ज्ञान हा, ओह् पूरे दा पूरा जेह्ड़ा ऐ, उ'नें रवि कुमार जी गी, रवि शर्मा जी गी देइयै अज्ज रवि शर्मा जेह्ड़ा ऐ, ओह् इक बहुत बड्डा कलाकार अगर बनेआ ऐ, ते ओह्दे पिच्छे सुरती सिंह संधू जी दा बहुत बड्डा हत्थ ऐ। साढ़ी तरफ दा अगर सुरती सिंह संधू जी साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे न, ते साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा बारंबार उं'दा जेह्ड़ा ऐ, बड़ा बड़ा स्वागत सत्कार ऐ कि तुसें जेह्ड़ा कार्य कीते दा ऐ, अज्ज ओह् सफल होई चुके दा ऐ। और सफलता दे कन्नै साढ़े इक इक सवालै दा जवाब बड़ी बेबाकी दे कन्नै देआ करदे न रवि शर्मा जी। ते रवि शर्मा जी, अस चाहगे कि कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुस सनाओ, क्योंकि चर्चा दे कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ, अस साढ़े दर्शकें दा मनोरंजन करना बी अपना नैतिक जेह्ड़ा ऐ, कर्तव्य समझने आं। कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर सनाओ। बिल्कुल जी। मौज लैनी ऐ तमोइये, चल मेरे नाल। मौज लैनी ऐ तमोइये, चल मेरे नाल। खागे मक्कें दा ढोडा कन्नै सरेआं दा साग। मौज लैनी ऐ, ओ हो हो हो। अस चाहगे कि अगर इक दो पैरा एह्दा होर आंदा होऐ ते साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, ताकि थोह्ड़ा जेहा इक मनोरंजन जेह्ड़ा, क्योंकि डोगरी गीत ऐ ना, ते अस चाहगे कि इक दो पैरा जरूर तुस साढ़े दर्शकें गी एह्दा सनाओ। बिल्कुल जी। प्हाड़ें विच पक्खरू पखेरुएं दी छां, चीड़ें हेठ बेहियै गल्लां करनियां तां। प्हाड़ें विच पक्खरू पखेरुएं दी छां, चीड़ें हेठ बेहियै गल्लां करनियां तां। खागे कन्नै पीगे कन्नै लागे सवाद, खागे कन्नै पीगे कन्नै लागे सवाद। मौज लैनी ऐ तमोइये, चल मेरे नाल। मौज लैनी ऐ, हो हो। बहुत, बड़ा गै शैल, बहुत ही शैल आखी सकने आं अस इसी कि इतना सुंदर गीत ऐ और उतना ही बेहतरीन इक आखो कि अपनी शैली जेह्ड़ी तुं'दी ऐ गाने दी, और इतनी शैल ऐ कि अज्ज पूरे जितने बी साढ़े दर्शक एह् दिक्खा करदे न और तुसें गी सुना करदे न, कमेंट्स दे माध्यम दे कन्नै इक एह् सनेहा देआ करदे न असेंगी कि तुस जेह्ड़ा ऐ एह् गीत जेह्ड़ा गा करदे ओ, एह् गीत सुनने च ते बहुत अच्छा ऐ, लेकिन ओह्दे कन्नै जेह्ड़ा थुआढ़ी आवाज दी मिठास ऐ, ओह् बहुत बेहतरीन ऐ। ते रवि कुमार जी, साढ़े कन्नै कुछ दर्शक जेह्के न, बड़े अच्छे अच्छे कमेंट्स करा करदे न ते अस उं'दा स्वागत करना बी जेह्ड़ा ऐ, ओह् अपना नैतिक कर्तव्य समझने आं। प्रवेश कुमार शर्मा जी, प्रवेश कुमार शर्मा जी मेरे बड्डे भ्राऽ और साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सशक्त मैंबर, इक मजबूत मैंबर और बड़ा सैह्योग करदे न साढ़े इस पेज दे कन्नै और साढ़े इस कार्यक्रम दे कन्नै। लिखा करदे न, "जय माता दी, सो नाइस।" ते प्रवेश कुमार जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी, एह् साढ़े इस वीडियो गी माता वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा थमां दा इस वीडियो गी दिक्खा करदे न और बड़ा सैह्योग करदे न साढ़े इस कार्यक्रम इक सनेहा गी और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी घर घर पजांदे न साढ़े इस सनेह गी। और डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज अगर अस एह् कार्यक्रम करा करने आं इक सनेहा, ते एह्दा एह् सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा ऐ, इ'नें सारे मैंबर्स गी जंदा ऐ, जेह्ड़ा एह् सारे कार्यक्रम साढ़ा दिखदे न और इसी शेयर करदे न। सुरेश शर्मा जी तुं'दा स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया सुरेश। सुरेश शर्मा जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते रवि कुमार जी, हून इक बड़ा बड्डा सोआल थुआढ़े कन्नै बनदा ऐ। हां जी। ओह् सोआल एह् ऐ कि जेह्ड़ा बी गायक होंदा ना, ओह् रियाज जेह्ड़ा ऐ ना, बड़ा सारा उसी रियाज करना पौंदा ऐ। अगर ओह् इक दिन रियाज करना नेईं करै, इक दिन छुड़ी देऐ रियाज गी, ते ओह् 21 दिन पिच्छे चली जंदा। बिल्कुल जी। ओह् 21 दिन पिच्छे चली जंदा, ओह्दा कंठ जेह्का ऐ, ओह्दा गला जेह्का ऐ, ओह् ओह्दा साथ नेईं दिंदा। ते में तुसेंगी एह् पुच्छना चाहगा कि रवि कुमार होर कितना रियाज करदे न अपने इस गायन दे खेतर गी बरकरार रक्खने लेई? जरूरी संदीप जी, एह् बी बहुत अच्छा प्रश्न ऐ थुआढ़ा। रियाज जेह्ड़ा, एह् जदूं अस करने, एह् सवेरे गै करने। जी। पर मिगी नींदर बड़ी प्यारी। हां जी। ते हून फिर बार-बार नांऽ श्रीमान सुरति सिंह हुंदा आई जंदा। जी। में उ'नेंगी आखी ओड़ना, "मिगी ठुआली ओड़ो सवेरे 4 बजे जां 5 बजे।" जी। फिर उ'नें मिगी ठुआलना। जी। ते सवेरे-सवेरे फ्ही रियाज करना। ते जिसलै स्कूल जंदे फिर केईं बारी नेईं बी, लेकिन शामीं डेली रियाज करना, करना, 2 घैंटे बौह्ना, बौह्ना। 2 घैंटे रोज तुसें गी अपने कंठ दे सुधार दे लेई रियाज करना पौंदा ऐ। बिल्कुल जी। में सारे दर्शकें गी और पूरे डुग्गर प्रदेश गी सनाई देआं कि गाना जेह्ड़ा ऐ, ओह् आसान निं ऐ। एह्दे लेई कड़ी मेहनत, कड़ा संघर्ष होंदा ऐ। ते जि'यां इ'नें सनाया कि रोज सवेरे सुरति सिंह संधू जी जेह्ड़े न, ओह् रवि कुमार जी गी ठुआली ओड़दे न कि उठो, अपना जेह्ड़ा कार्य ऐ उसी सांभो और अपना रियाज करो। एह् लोकें दे बिच जेह्ड़ा प्रोत्साहन ऐ, इ'यां निं मिलदा, एह्दे लेई बड़ी मेहनत करनी पौंदी ऐ। और फिर इ'नें सनाया कि सवेरे बी 2 घैंटे और शामीं बी 2 घैंटे रियाज जेह्ड़ा ऐ, रवि कुमार जी दी इस पूरी मेहनत, इस पूरे खेतर दे पिच्छे ऐ। ते रवि कुमार जी, इक होर सवाल बनदा ऐ कि जिसलै कोई गायक रियाज करदा ऐ, ते ओह् बड़ी उच्ची आवाज दे बिच रियाज करदा, ते ओह् मदमस्त होंदा अपने खेतर दे बिच। उसी कोई परवाह निं होंदी कि मेरे अग्गें पिच्छें मिगी कोई सुना दा जां नेईं सुना दा, ओह् अपने रियाज दे बिच मस्त होंदा। ते क्या साढ़ी भरजाई होर कदें थुआढ़े इस रोज दे कार्यक्रम कोला दा, जेह्ड़ा तुस रोज बाजा बजांदे ओ, क्योंकि हारमोनियम ओह्दा इक माध्यम ऐ रियाज दा। जिसलै तुस सवेरे उच्ची आवाज दे बिच रियाज करदे ओ जां हारमोनियम बजांदे ओ, क्या साढ़ी भरजाई होरें कदें तुसें गी एह्दे बिच कोई परेशानी समझी? दिक्खो, परेशानी तां होनी ही कि जे उं'दे कोल बेहियै करदा। अच्छा। एह् फिर नांऽ आई जंदा सुरती सिंह हुंदा। जी। उ'नें इक हाल गै उप्पर ऐसा बनाए दा, टोटली समान मिगी पूरा लेई दित्ते दा। जी। कीबोर्ड लेई दित्ते दा। अच्छा। तबले पेदे, हारमोनियम पेदे। जी। ओह्दे च स्पीकर बी लाए दे। जी। माइक बगैरा सब कुछ। मतलब, उत्थै कुसै औना ही निं। अच्छा। कल्ला गै होना ते उ'नेंगी घरै आह्लें गी कोई परेशानी निं उसदी। जी। ते म्हल्ले आह्ले होन ते म्हल्ले आह्ले आखदे निं, उ'नेंगी पता इ'नें करना करना। बहुत अच्छा। दिक्खो, एह् इक सादगी ऐ। एह् जेह्ड़ी तुसें सवाल दा जवाब दित्ता, बड़ा सादगी कन्नै दित्ता। लेकिन जेह्ड़ा साढ़ा सवाल पुच्छने दी मंशा ऐ, ओह् अधूरी रेही। हां जी। जेह्ड़ी साढ़े सवाल पुच्छना होंदा ना, ओह्दे पिच्छे इक मंशा लेइयै अस सवाल पुच्छने आं। अस तुसेंगी एह् पुच्छना चाह्न्ने आं कि तुं'दे इस गायन दे खेतर दे बिच तुसेंगी साढ़ी भरजाई हुंदा किन्ना सैह्योग मिलदा ऐ? सैह्योग फुल मिलदा, पूरा सैह्योग होंदा। कि कुतै जाना होऐ ते में ते स्कूल जाना होंदा, ते जिसलै औना ते ओह् त्यारी पूरी उ'नें कीती दी, कपड़े प्रैस जां कुछ बी, जो बी खाना खूना, रुट्टी बगैरा सब त्यार होंदा मेरे औने शा पैह्लें। उ'नें पता खाइयै जाना होंदा। तुं'दे इस गायन कोला उ'नेंगी कोई दिक्कत कदें होई? नेईं, बिल्कुल नेईं। गायन दे बिच तुं'दा किन्ना सैह्योग करदियां न साढ़ी भरजाई होर? फुल। अच्छा। पूरा सपोर्ट करदे न। तुस हून दिक्खो कि असेंगी एह् लगदा कि तुस जागरणें दे बिच बी बड़ा ज्यादा बिजी रौंह्दे ओ, जागरणें दे बिच बी बड़ा व्यस्त रौंह्दे ओ। जि'यां हून नवरात्रे न ते नौ नवरात्रे अगर लग्गे दे होन ते इक आदमी जेह्ड़ा ऐ ओह् शामीं गी 5, 5:30 बजे जां 6 बजे घरा दा निकली जंदा जागरण करने गितै, और रातीं गी उसने केह् आखदे 4 बजे औना। कदें ऐसा ते निं होआ कि भरजाई होरें आखेआ कि एह् केह्ड़ा कम्म तुसें सेबे दा ऐ ते तुस बेटैमे घरै गी औंदे ओ, बेटैमे घरा दा निकलदे ओ? कदी ऐसी कोई गल्ल होई होऐ? ऐसी कदें गल्ल निं होई, क्योंकि उ'नें पता कम्म गै इ'यै ऐ। अच्छा। कि इस्सै उप्परा सारा कुछ चलदा। बहुत बधिया। दाल फुल्का जो बी ऐ, स्कूल जन्ने जां जगराते करने, साढ़ा कम्म गै इ'यै ऐ। उस माई ने असेंगी अपने चरणें च लाए दा कि तुस इ'यै ड्यूटी करो अपनी, ते ओह् ड्यूटी अस नभा दे। ते में पैह्लें गै सनाया हा उ'नेंगी कि भाई, एह् मेरी ड्यूटी ऐ। जी। ते मेरी ड्यूटी बिच कोई कुसै किस्म दा कुसै टोका टाकी निं करनी। अच्छा। ते कोई निं करदा मिगी। चलो, इत्थां असेंगी लग्गा करदा कि भरजाई हुंदा पूरा सैह्योग जेह्का ऐ। बिल्कुल। रवि कुमार जी इक्कले निं हैन। रवि कुमार जी दे पिच्छे परछाई बनी ऐ, साढ़ियां भरजाई होर चला करदियां न। उस आवाज दे पिच्छे केह् आखदे, रवि कुमार जी दी इस गायन दी जेह्ड़ी खेतर ऐ, गायन दी जेह्ड़ी कला ऐ, एह्दे पिच्छे साढ़ी भरजाई जी दा पूरा सैह्योग ऐ। बिल्कुल। क्योंकि अस दिक्खने आं कि जेह्ड़ियां साढ़ियां माता भैनां न, जां जि'यां हून असें भरजाई दी गै गल्ल कीती ऐ, ते लेडीज दा बड़ा बड्डा योगदान होंदा ऐ घरै गी बनाने दे बिच। घरै गी बनाने दे बिच जितना सैह्योग लेडीज करदियां न, जितना सैह्योग साढ़ियां भैनां करदियां न, माता करदियां न, इतना सैह्योग अस उ'नेंगी नेईं करी सकदे। अस अपने कार्य दे कन्नै जुड़े दे होन्ने आं, लेकिन ओह् पूरे कार्य गी चलांदियां न, ओह् पूरे घर गी चलांदियां न। ओह्दे बिच अगर सैह्योग ओह् साढ़े कार्य दे बिच असें नेईं करन, ते अस सफल गै नेईं होई सकदे। अधूरे आं। बिल्कुल, बहुत अच्छा सनेहा ऐ। ते अगर साढ़ियां भरजाई होर एह् वीडियो दिक्खा करदियां न, ते में बड़ा इं'दे कोला दा खंगालने दी कोशिश कीती ऐ कि एह् इस जेह्ड़ा असें सवाल इं'दे कन्नै कीता ऐ, जो साढ़ी मंशा ही, अस पुच्छना चांह्दे हे, अस उत्थै तक पुज्जे आं कि भरजाई जी पूरी तरह कन्नै सैह्योग करदियां न साढ़े भ्राऽ रवि शर्मा होरें गी इस गायन दे खेतर दे बिच। तुस अग्गें बी इस्सै तरीके दे कन्नै अगर इ'नेंगी सपोर्ट और इं'दा सैह्योग करदियां रौह्गियां, ते रवि कुमार जी जेह्ड़े न, दिन दुगनी रात चुगनी तरक्की करङन डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली दे आशीर्वाद दे कन्नै। ते रवि कुमार जी, बड़ा समां होई गेआ हां जी। असेंगी एह् चर्चा करदे, और बड़े सारे दर्शक जेह्ड़े न, काफी आनंद लै करदे न तुं'दी इस चर्चा दा, और स्वागत बी करा करदे न अपने जेह्ड़े कमेंट्स दे माध्यम दे कन्नै। बड़े बड़े अच्छे संदेश देआ करदे न, बड़े बड़े अच्छे सनेह देआ करदे न, क्योंकि साढ़ा एह् कार्यक्रम गै सनेहा ऐ। अस चाह्न्ने आं कि जेह्ड़ी आई दी शख्सियत ऐ, नुहाड़े राहें ऐसे ऐसे सनेह जेह्ड़े न, ओह् लोकें तक्करा जान, साढ़े दर्शकें दे तक्करा जान, डुग्गर प्रदेश तक्करा जान, कि थुआढ़ी कड़ी मेह्नत जेह्ड़ी ऐ, ओह्दा पूरे डुग्गर प्रदेश गी पता लग्गी सकै। और जेह्ड़े लोक सोचदे न कि असें बी इस खेतर दे बिच जाना ऐ, तुं'दे कोला कुछ अगर सिक्खने गी मिलै ते ओह् सिक्खी बी सकन। ते रवि कुमार जी, अग्गें अस तुं'दे कोला कोई सवाल करचै ते अस चाहगे कि तुस अपना कोई इक दो भजन जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि मनोरंजन दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ ओह् चलदा र'वै। बिल्कुल जी, इक भजन में लिखेआ हा। जी। दो लाइनां सनां तुसेंगी। हां, जरूर, जरूर। पाउडर च जेल्लै तेरा कुड्ड लगदा, पाउडर च जेल्लै तेरा कुड्ड लगदा, नच्चने गी मेरा बी दिल करदा, हो नच्चने गी मेरा बी दिल करदा। बहुत अच्छा। एह् लिखेआ भजन। ते एह् भजन तुसें हाले पूरी तरह कन्नै लिखी ओड़दा जां हाले अधूरा ऐ? भजन लिखी ओड़दा। अच्छा। पूरा लिखे दा। अच्छा। ते एह्दे बिच जेह्ड़ी एह् कंपोजिशन कीती दी, एह् बी तुं'दी अपनी ऐ? एह् अपनी। अच्छा। एह् अपनी कंपोजिशन गै ऐ। हां जी। तुं'दी अपनी। एह् सारे दर्शकें गी में सनाना चाहगा कि रवि कुमार जी जितने बी भजन गाने दे प्रयास करदे न जां गांदे न जां जगरातें दे बिच, ओह्दे बिच इं'दा इक एह् बड़ा बड्डा प्रयास होंदा ऐ कि ज्यादातर भजन में अपने गै गां, जेह्ड़े आपूं लिखे दे न। ते लिखदे बी हैन भजन, और बड़े बेहतरीन तरीके दे कन्नै, बड़ी अच्छी शैली च एह् भजन लिखदे न। ते रवि कुमार जी, हून साढ़े समें गी मद्देनजर रखदे होई असें इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ इक सनेहा, उस कार्यक्रम दे बिच दो सनेह असें तुं'दे राहें जेह्ड़े न ओह् साढ़े दर्शकें तक्कर दा, ओह् डुग्गर प्रदेश तक्कर दा पजाने न। लेकिन ओह्दे कोला दा पैह्ले अस चाहगे कि अगर तुस कोई डोगरी गीत इक दो जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाई सको ते जरूर सनाओ। बिल्कुल, डोगरी गीत, अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ ओह् साढ़ा डोगरी उप्पर गै, अपनी मां बोली उप्पर ऐ। जी, जी। ते डोगरी गीत जरूर सनांग। होए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल नेईं ओह् सारदे ते बोल नेईं ओह् हारदे, गल्ल नेईं ओह् सारदे ते बोल नेईं ओह् हारदे। ओह् दिंदे न जवान तोली तोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। क्या बात। ते खंड मिट्ठे लोक डोगरे। बहुत सुंदर। और एह् गीत जेह्ड़ा ऐ, में सनाई देआं कि जिस शख्सियत ने, जिस कलाकार ने, जिस गायक ने गाए दा ऐ, ते ओह् साढ़े डुग्गर प्रदेश दे नेईं ऐ हे, ओह् डुग्गर प्रदेश तो बाह्र दा आह्नियै और बहुत बड्डा नांऽ जेह्ड़े महेंद्र कपूर जी ने, हां जी, हां जी। एह् गीत गाए दा ऐ, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" और कितनी बुलंद आवाज ही महेंद्र कपूर साहब दी, और इतना ही उम्दा तरीके दे कन्नै उ'नें इस गीत गी गाए दा ऐ। अज्ज बी जिसलै अस इस गीत गी सुनने आं ते साढ़े रोंगटे खड़े होई जंदे न, क्योंकि एह्दे बिच इतनी मिठास और उस बुलंद आवाज दा जेह्ड़ा ऐ प्रदर्शन ऐ कि मजा आई जंदा असेंगी एह् गीत सुनने दा। और रवि कुमार जी, जिसलै तुसें बी इस गीत दियां दो लाइनां सनाइयां न ते असेंगी पूरी तरह कन्नै इ'यां लग्गेआ कि महेंद्र कपूर जी दा असेंगी तुसें इत्थै पूरा एहसास कराया ऐ। ते बड़ा मजा आया तुं'दे कन्नै गल्लबात करने दा बी, ते बड़ा सारा समां होई गेआ असेंगी इस चर्चा गी करदे। ते रवि कुमार जी, हून अस चाहगे कि तुस इक सनेहा साढ़े दर्शकें गी देओ कि तुस केह् सोचदे ओ मां बोली डोगरी दे लेई, कि तुस केह् आखना चांह्दे ओ साढ़े दर्शकें गी मां बोली डोगरी दे लेई, कि अपने बच्चें गी डोगरी सखानी चाहिदी, केह् करना चाहिदा, जो बी सनेहा तुस मां बोली डोगरी दे बारे च सोचदे ओ साढ़े दर्शकें गी देओ। दिक्खो जी, डोगरी साढ़ी मां बोली ऐ। जी। असें अपने बच्चें गी बी सखानी चाहिदी। जी। अगर अस उ'नें हिंदी सखा दे, इंग्लिश सखा दे, ते ओह्दे बाद असें अपनी जेह्ड़ी साढ़ी बोली ऐ, जी। डोगरी मां बोली, एह् बी असें अपने बच्चें गी सखानी चाहिदी, की कि साढ़ी डोगरी भाशा कोई इ'यां नेईं, एह् बी अठमें शेड्यूल च शामल होई चुकी दी ऐ। बिल्कुल। ते इ'यै सनेहा सारें गी कि अपनी मां बोली डोगरी गी अग्गें बधाओ, अपने बच्चें गी बी सखाओ, अपने बच्चें कन्नै बोलो। बिल्कुल। होर बी जेह्दे कन्नै गल्लबात करनी, डोगरी च करो। जी, बहुत अच्छा ऐ। दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा एह् कार्यक्रम करने दा जेह्ड़ा मकसद ऐ कि अस एह् कार्यक्रम करा करने आं, इक मकसद लेइयै करा करने आं। एह्दे बिच मां बोली डोगरी दे लेई अगर अस निक्का जेहा प्रयास करा करने आं जां कुसै शख्सियत गी लेइयै आवा करने आं जां तुं'दा सनेहा डुग्गर प्रदेश गी देआ करने आं, एह्दा मकसद सिर्फ और सिर्फ एह् ऐ कि अस डोगरी बोलचै, डोगरी गी बलाचै, घर घर दे बिच डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् बोली जा, बच्चे, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी सिक्खै। सिक्खै। क्योंकि अस बार-बार एह् गल्ल आखने आं कि डोगरी साढ़ा मान ऐ, डोगरी साढ़ा सम्मान ऐ, सिरै दा ताज ऐ। और अगर अस स्वाभिमान चाह्न्ने आं ते डोगरी असेंगी बोलनी पौनी ऐ। अस जिसलै कुसै बाह्रले प्रदेश दे बिच बी जागे ते असेंगी उत्थै मान सम्मान मिलना ऐ, क्योंकि एह् अपनी मिट्टी, अपने मिट्टी दे कण-कण कन्नै जुड़े दा कोई शख्स जेह्ड़ा ऐ ओह् आए दा ऐ। दूए प्रदेश दे बिच असेंगी बड़ा सम्मान मिलना ऐ डोगरी दे करी। ते बहुत अच्छा सनेहा तुसें दित्ता ऐ। ते रवि कुमार जी, हून एह्दे बाद इक सनेहा एह् ऐ कि अस इक कार्यक्रम करा करने आं, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें इक सनेहा। तुसें गी एह् साढ़ी पैह्ल कैसी लग्गी? बहुत अच्छी ऐ कि मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, की के साढ़ी जान बी डोगरी ऐ। ते जे अस डोगरे आं ते साढ़े कन्नै गै एह् डोगरी, एह् साढ़े इलाके दी शान ऐ। जी, जी। ते असें इसी बोलना बी चाहिदा, बच्चें गी बी सखाना चाहिदा ते होर अग्गें इसी जेह्ड़ा बढ़ावा देना चाहिदा। एह्दे कन्नै गै इक एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, अस पुच्छना चाह्गे कि जेह्ड़ा अस एह् कार्यक्रम करा करने आं, तुसें गी एह् कार्यक्रम कैसा लग्गेआ? बहुत अच्छा कार्यक्रम लग्गेआ ऐ असें कि तुसें जेह्ड़ा मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज बनाया ते अपने जेह्ड़े साढ़े भगवान शंकर होर, आप शंभू, इं'दी बी पिच्छें तस्वीर जेह्ड़ी ऐ तुसें रक्खी दी। ते इ'यां साढ़े देवी देवते बी जेह्ड़े डुग्गर प्रदेश च न, मां वैष्णो देवी, मां चंडी, भोलेनाथ जी अमरनाथ बिच उं'दा डेरा ऐ। ते एह् सारे असें लोकें इं'दी पता होनी चाहिदी। ते तुस अपने इस चैनल दे माध्यम कन्नै लोकें गी इ'यै सनेहा देआ दे कि अपने डोगरी गी बढ़ावा देओ, अग्गें आओ। जेह्ड़े एह् चैनल नेईं बी दिक्खा दे, बाद च दिखङन, ओह् बी जरूर दिक्खेओ कि संदीप होर किन्ने अच्छे तरीके दे अपनी डोगरी भाशा लेइयै कार्य करा दे न। ते में थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करना कि तुसें अपने इस चैनल दे माध्यम कन्नै किन्ने गै साढ़े डोगरे भ्राएं गी जोड़ेआ ते इस अपनी भाशा गी तुस अग्गें बधा दे ओ। ते इस गल्ला तुस बी बधाई दे पात्र ओ। बहुत बहुत धन्यवाद तुं'दा रवि कुमार जी। दिक्खो, अस एह् सनेहा जेह्ड़ा ऐ, एह् लेइयै चले हे कि डुग्गर प्रदेश दे बिच कुछ ऐसियां प्रतिभा न जि'नें अपने इलाके दे बिच बड़ा बड्डा नांऽ कमाए दा ऐ मां बोली डोगरी गी बोलियै। अस कम से कम उ'नें प्रतिभाएं गी अपने पेज दे उप्पर लेइयै औचै और उं'दे राहें जेह्ड़ा ऐ, उं'दा परिश्रम, उं'दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, अपने जिन्ने बी दर्शक न, अपने जितने बी डोगरी प्रेमी न, उं'दे तगर पजाई सकचै। ते उस कार्य दे राहें गै अज्ज तुस बी साढ़े कोल आए। तुं'दा बहुत बहुत अस धन्नवाद करने आं कि तुसें अपना समां असेंगी दित्ता ऐ। ते हून समां बहुत ज्यादा होई दा, अस चाहगे कि कोई इक गीत जेह्ड़ा ऐ, जंदे जंदे तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ओह्दे बाद अस अपने दर्शकें कोला इजाजत बी लैगे। बिल्कुल, दो लाइनां जरूर आखङ। जी, जी। कि अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, हो अस जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। हो अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। जै डुग्गर, जै भारत। ते सारे डुग्गर प्रेमियें दा और डोगरी प्रेमियें दा, मेरे जान डोगरी, मेरी शान डोगरी दे जितने बी दर्शक साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे हे और जेह्ड़े कमेंट्स दे माध्यम दे कन्नै रवि कुमार जी दा स्वागत करा करदे हे, साढ़ा हौसला बधा करदे हे, सारें दा बहुत बहुत धन्नवाद। अज्ज इस भाग 11 दे बिच अस तुं'दे कोला दा लैने आं इजाजत। मैं संदीप खजूरिया और मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। अगले भाग दे बिच कोई नमीं शख्सियत जिसने डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई कोई कार्य कीते दा होग, उसी थुआढ़े समक्ष लेइयै औगे। उसले तकरा दा असेंगी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर।